दाई दीदी, भाई बहनी, कका बबा, सियान मन, सब कोई बोरे बासी खा के आए, तइसे लागत हे। हव दीदी, सही बात हे। हाँ, सही बात हे भैया। कइसे लागत हे भैया? दूसरा दिन चलत हे, दूसरा हफ्ता के। अभी तो देखे बर बहुत मतलब उत्साहित हे मन ह। हाँ। अब देखे के बाद में आबो तब बताबो कि का स्टोरी में का हे गाना ह। सुने में तो बहुत अच्छा लगे कि गाना भी अच्छे, स्टोरी भी अच्छा हे। अब देखे के बाद ही पता चलही कि पिक्चर कइसे हो, का हे। हमर दीदी ह बताही, काबर कि छत्तीसगढ़ म जब फिल्म ह लगातार दूसरा हफ्ता चलथे, तो कहीं ना कहीं एक छत्तीसगढ़ी फिल्म म का देखे बर मिलथे, वो तब दूसरा हफ्ता चलथे। हाँ, ले हे तोर ह दूध भात हे, काबर कि संगवारी हो, दीदी ह अभी नवा नवा आए हे फिल्म देखे बर, अइसे लागत हे। संगवारी हो, अक्सर आप मन सुनथव कि हर एक कहानी के पीछे जो विलन होथे, ओहा होथे पैसा। कोई बोलथे मोर पास समय नइ हे, कतको झन बोलथे संसाधन नइ हे। यही कहानी ला जाने बर हमन निकले हन, काबर कि हमन ला आज पार्किंग के हाल अउ चाल ला जानना हे। एकर से हमन ला पता चलही कि आखिर छत्तीसगढ़ी फिल्म के दर्शक मन कोन से दशा दिशा में जात हे। एकरे ले मैं आप मन ला पहली वीडियो में बताए रहे हूँ कि सीजी फिल्म इंडस्ट्री ह कहाँ खड़े हे, अउ आज के वीडियो में आप मन ला पता चलही कि सीजी फिल्म इंडस्ट्री ह कहाँ आत हे, कहाँ जात हे। 12 बज चुके हे संगवारी हो, 12 बज के कै मिनट होत हे, 12 बज के 4 मिनट होत हे, अउ पार्किंग हाल ला आप मन देख सकत हव। शनिवार के दिन हे, मैं पहुँचे हूँ 12 से 3 बजे के शो में। पहला सिनेमा हॉल आए हूँ श्याम टाकीज रायपुर में, ये जाने बर कि छत्तीसगढ़ में तीन फिल्म लगे हे अउ दर्शक मन कइसे मया प्यार दुलार देत हे, ताकि आने वाला छत्तीसगढ़ी फिल्म के डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला समझ आए कि ऑडियंस के टेस्ट कहाँ हे अउ छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ह कहाँ आत हे, कहाँ जात हे। अउ यही वजह हे कि आप मन देखव, ओती ला देखा ना गा दादा, ओ दे देखव, यही वजह हे संगवारी हो कि नया ये प्रयोग ला देखे बर आवत हवे हमर छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन। हमन पहुँचे हन राज टाकीज रायपुर में, जहाँ पे एक ऐसे हॉरर फिल्म लगे हे। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में नवा प्रयोग हे, नवा एक्सपेरिमेंट हे। अब बहुत कम काम होथे जो छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन रिस्क लेके ऐसे फिल्म ला बनाथे। तो चलो चलथन पार्किंग की ओर, देखथन आज बलि फिल्म के दूसरा दिन हे अउ देखथन पार्किंग में कतना मया प्यार दुलार मिलत हे। काबर कि सवाल बहुत बड़े हे, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हा कहाँ आथे, कहाँ जात हे। फिलहाल तो पार्किंग तरफ जात हे। चल गा दादा कैमरामैन, ले रेंग। हाँ, धीरे धीरे रेंग। हाँ, हाँ, अउ डोलाबे झन। चल, तो कहीं ना कहीं छत्तीसगढ़ में एक नवा प्रयोग वाला जो फिल्म बनथे, तो छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन हमन ला प्यार, खूब मया प्यार दुलार देथे। अउ छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन बोलथे, "एती देखा ना निपोर।" हाँ यार, हमर कैमरामैन ह लचकुरहा हे, काबर कि कभू कभू भारी स्पीड में रेंगथे, ओहा तो दूध भात हे संगवारी हो, काबर कि तड़फड़ के चैनल हे ओसने लकर धकर। तो वही मया प्यार दुलार ला हमन देखे बर राज टाकीज पहुँचे हन। एकर से हमन ला साफ पता चलथे कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में नवा नवा डायरेक्टर प्रोड्यूसर मन जो नया प्रयोग करथे, त कतको झन मन ला जिज्ञासा रहिथे, कतको झन मन लगातार बात करथे, अउ कतको झन मन एक ऐसे कहानी ला, मया प्यार दुलार ला देखे बर मिलथे। तो का बात हे, हमन पहुंच चुके हन राज टाकीज के पार्किंग क्षेत्र में 12 से 3 बजे के शो में। अउ भैया मन अभी भी ओकर सीट ला लगात हे, नहीं लगात हे। वैसे का बात हे, पिक्चर के बारे में कैसे पता चलिस गा भैया? अब देखना करके आन, पता इसे है कि सोशल मीडिया में ट्रेलर, इंस्टाग्राम में ट्रेलर में देखें तो अच्छा लगिस हे। हाँ। हाँ, तो ट्रेलर कैसे लगिस सर? ट्रेलर बहुत बेहतरीन है। ऐसे? झकास। करिया आथे का आप? हाँ, झकास हे। झकास हे। हाँ। लग गे गा डिग्गी का? हाँ। हाँ, तो कैसे पता चलिस गा भैया? ये सोशल मीडिया में देखे हवन हमन ह। हाँ। अच्छा, छत्तीसगढ़ में नवा एक्सपेरिमेंट हे, बहुत कम काम होथे हॉरर फिल्म में। आप मन के राय जानना चाहूँ सर, आप मन फिल्म देखे आए हो। हॉरर फिल्म, भूत वाला में? भूत वाला। अच्छा। काबर कि छत्तीसगढ़ में तीन ठन पिक्चर चलत हे, एक तरफ मयारू भौजी 2 जे पारिवारिक हे, छठवां सप्ताह, दूसर तरफ महूं दिलवाला तहूं दिलवाली, दूसरा सप्ताह के दूसरा दिन, वो भी छत्तीसगढ़ी, और तीसरा जहाँ पे तय खड़े हस पार्किंग क्षेत्र में, दूसरा दिन बलि फिल्म। एक नया प्रयोग हे, नवा एक्सपेरिमेंट हे। का लगथे छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन कतना प्यार दुलार देही, जे हिसाब से पार्किंग ला देखत हस? हाँ, बहुत प्यार दुलार देवत हवय। अउ पिक्चर ला हमन देख के अउ बताबो, हाँ। कैसना लगिस, का हे तेन ला। अउ अभी चालू हो गए, अभी आवत हे ना मन। एकरे से पता चली संगवारी हो कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ह कहाँ आथे, कहाँ जाथे, कैसे गा? हाँ, हाँ। हाँ, ठीक। काबर कि ऑडियंस के टेस्ट ला हमन पता करे आहन भाई, हा 12 बज के 22 मिनट में पहुंचे हस भाई, फिल्म तो शुरू हो गए हे। एक मन में मोर सवाल हे, थोकन बताबे, का साग खा के आ रहे? मैं क्या भाई? हाँ, क्या सब्जी खाए थे? अभी तो नहीं खाया हूँ भाई, भात साग। अच्छा, ये बलि फिल्म छत्तीसगढ़ में नया एक्सपेरिमेंट है हॉरर फिल्म में, बहुत कम लगता है बनाता है फिल्म डायरेक्टर प्रोड्यूसर लोग। कैसा रहेगा जो आप फिल्म देखने में एक्साइटेड हो? नहीं भाई, मैं फिल्म देखने नहीं आया हूँ। तो क्या देखने आए हो यार? मैं तो आप लोग को देख के आया हूँ। क्या बात है, कम से कम हमन ला तो देख के आए। वो ह दूध भाते। तो एती देखव आप मन, 12 से 3 बजे के शो में हमन पहुंचे हन राज टाकीज रायपुर में, जहाँ पे छत्तीसगढ़ में दाई ददा मन, कका बबा मन, तहूँ गोठियाबे गा, वो ह तो दूध भाते। काबर कि संगवारी हो, कैमरा में लगभग बहुत झन मन नहीं आए, पता चल जाही कि गिना गा। वो ह तो दूध भाते। चलो, एती देखव, पार्किंग क्षेत्र म हमन पहुंचे हन राज टाकीज रायपुर। श्याम टाकीज के भी फुटेज ला दिखाए हन, अब राज टाकीज के भी देखत हव। ये नवा एक्सपेरिमेंट हे, एकर से आप मन ला पता चलही कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री कहाँ आथे, कहाँ जाथे। अउ कल के वीडियो म पता चलही संडे के दिन कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हा कहाँ मेर खड़े हे ना भाई। आज मयारू भौजी 2 के छठवां सप्ताह हे संगवारी हो। मैं पहुंच चुके हूँ प्रभात टाकीज रायपुर में 12 से 3 बजे के शो में। अउ अभी बजत हवे 12 बज के 40 मिनट होत हे और पार्किंग क्षेत्र में मैं खड़े हूँ, जहाँ पे एक पारिवारिक फिल्म लगे हे मयारू भौजी 2। शानदार छठवां सप्ताह हे। तो आप मन मोला कमेंट करके बतावा संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हा कहाँ आथे, कहाँ जाथे। आज मोला तीनों सिनेमा हॉल में घूमे के बाद, आज मोला तीनों सिनेमा हॉल में घूमे के बाद ये पता चलिस कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री मा अपन दशा दिशा ल लेके कंफ्यूज हे। एक तरफ छत्तीसगढ़ के दाई दीदी कका बबा सियान मन पारिवारिक फिल्म ला लगातार छठवां हफ्ता मया प्यार दुलार देत हे, देख सकत हव। अभी भी ऑडियंस आत हे, मतलब कहीं ना कहीं एक फिल्म मा अपनापन हे, एला तो आप मन पब्लिक रिव्यू मा देखे भी हव। दूसरा, महूँ दिलवाला तहूँ दिलवाली फिल्म मा आप मन वहाँ भी देखे हव, जनता जनार्दन मन के राय भी ले हव, जहाँ पे एक तरफ कहीं ना कहीं वो कहानी हा खींच के पब्लिक मन ला लात हे। तीसरा, बलि के भी पार्किंग क्षेत्र ला आप मन देखे हव। तीसरा, बलि फिल्म सिर्फ 2 दिन होए हे संगवारी हो, 2 दिन मा लगातार मया प्यार दुलार मिलत हे। तो आप मन मोला कमेंट करके बतावव कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हा कहाँ आथे, कहाँ जात हे, काबर कि नेक्स्ट वीडियो में आप मन ला मैं बताहूँ कल संडे के दिन पब्लिक रिव्यू के साथ, पब्लिक मन के साथ मैं हा फिल्म देखूँ और पब्लिक रिव्यू के साथ आप मन ला मिलहूँ, तब आप मन ला पता चलही संगवारी हो कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हा कहाँ मेर जाके खड़े हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।